जय जोहार संगवारी हो। तो मैं आप मन ला मोर साथ हुए एक ठो दर्दनाक हादसा के बारे में कुछ बताना चाहत हूँ। तो मोर साथ हादसा ये होए रहिस हे कि अब 19-20 साल हो गए लइका ला, मतलब हमला खुद ला। तो पैसा कौड़ी के जरूरत पड़थे, जानते छे नी। अब अनपढ़ गंवार आदमी कोन पैसा दे साहब, है नी? पैसा वाला तो छोड़ो, काम बुता कोई दे नहीं है, पैसा के तो जरूरत पड़थे साहब। ज्यादा नहीं तो कम से कम गुटखा बीड़ी बर तो जरूरत पड़थे, जानत हो यार, है ना? हाँ। तो पैसा कौड़ी के जरूरत रहिस हे, काम वाम खोजत रहे। तो एक दिन मैं पेपर में देखे हूँ कि रायपुर के एक ठो गार्डन में काम करने वाला के जरूरत रहिस हे। तो मैं चल देव जी रायपुर। तो वहाँ सारा मन इंटरव्यू लेत रहे। अब गार्डन सार्डन में काम करू, एक कोई इंटरव्यू लेथे, बतावा तो इज मन। त हम मन केहेन, चल भाई, काम के जरूरत हवय, अउ ज्यादा ज्यादा सवाल जवाब करी त का करी, हमन अनपढ़ गंवार आदमी, जसने जानबो वैसने पूछी, हाँ करके चल देन। तो वहाँ मोर से सवाल पूछे गिस कि पर्यावरण संतुलन काला कथे। त अब हम तो अनपढ़ गंवार आदमी साहब, काय ला जानबो नहीं। तो मैं ह एक दिन एक झन टूरा के, वो का चलात रहिस हे यार, इंस्टाग्राम कथे नहीं गा? हाँ? इंस्टाग्राम कथे ना? हाँ। हाँ, इंस्टाग्राम में वो टूरा ह देखत रहिस हे, त मैं देखे रहे हूँ कि पर्यावरण संतुलन इसे का का लिखाय रहिस, त ध्यान से सोचे हूँ मैं। अउ हाँ, त याद करके बताए कि सरपंच साहब हर बिहना कन एक ठो पेड़ जगाए रहिस हे, त एक ठो बोकरा ह ओला दोपहर में खा दिस, त सरपंच साहब वो बोकरा ला संझा कन खा दिस। इही ला पर्यावरण संतुलन कथे, ऐसे करके कह दे। अब मैं का गलत कहे हूँ साहब, बतावा बीच में। कुछ गलत कहे हूँ का? गलत कहे हूँ तो बतावा। पता नहीं साले मन का समझिन का, दबा बल्लू, दबा बल्लू कह कह के घिल्ला घिल्ला के वो गार्डन के कांटा वाला पेड़ रहे, ते मन में घिल्ला घिल्ला के मारिन मोला। अभी ले दू ठो कांटा पीछू करे यार। मोला सब समझ में आ गए, लेकिन साला दबा बल्लू, दबा बल्लू का बोलिन ते समझ में नहीं आई मोला। का करे जाए भैया? अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।